बिहारी लोग के घरे में ठंडी में लिट्टी चोखा चटनी के प्रोग्राम ना होखे, ऐसन हो सकेला का? तो हमहू कुछ ऐसने हस्बैंड जी के डिमांड पर बनावे लगनी लिट्टी चोखा। खाली बैंगनवा के गैस पर पका देहनी, आलू या टमाटरवा के उबाल देहनी, तनी शॉर्टकट मार देहनी, बुझतानी लोग। अब शहर में कहाँ से गोईठा वाला लिट्टी भेटाई? तो भाई हमार अप्पम मेकर जिंदाबाद। जे लोग गांव से बाहर रहेला उ लोग भी देख ली लोग, हे तरीका से भी आगी वाला लिट्टी के मजा ले सकतानी लोग। बाकी रउआ लोग कमेंट करके जरूर बताई कि ऐसन वाला लिट्टी खइले बानी लोग कि ना। तो फटाफट लिट्टी भर भर के डालत गईनी और दाना दन ओकरा के उलट पलट के पका लेहनी। ताले हई देख ली लोग, इनकर पापा जूता बाहर छोड़ देले बानी तो बेटी होके के खूब फर्ज निभावतारी। सच सच बताएम लोग, इ लिट्टी देख के रउआ लोग इनके मुंह में पानी आवता कि ना? पति देव जी के लिट्टी तो इतना बढ़िया लागल कि आज 9 लाख हार भी मांगती नु तो मिल जाई। तो भोजपुरिया लोग वीडियो पसंद आइल हो की तो जल्दी से लाइक करके दोस्तन सब में शेयर कर दी लो। हर हर महादेव।